और पता या कहावत भी थी, बोला के राछड़ आली बुरी ले रहा। अच्छा। बुरी, वो एक जरूर है भाई, बुरी बिकै बहुत तौली अर महंगी बिकै। इब वा ब्याह की भाई साहब 11 लाख रुपये मांगे, बिकै उसकी काहे की। हाँ। और वो आदमी आज तै 2 महीने पहला कहता, बोला, वो 3 महीने ब्याण के रह रहे हैं, बोला, लंबरदार मन्ने 61 मांगे उसके। अच्छा। ना, 81, 81 मांगे। अच्छा। और बोला, लेण वाला 1.20 लावै। अरे, इब 11 पै नोड़ गी। न, सुणता तो रहो तो मैं। हाँ। बोला, बताया, वो 1.20 लावै नहीं, 61 की मन्ने दे दे तो। हाँ। बोला, इतने की है मेरी। हाँ। मैं बोला, इतने की कैसे मेरी? मेरे भाई के सलाह बैठ गई नहीं, 81 की भी आज जो ले लूंगा। हाँ। सांझ ने कृष्ण मां न्यू न्यू बात है, झोटी तो पूरी तैयार हो रही है, बढ़िया, 2-3 महीने ब्याण के रह रहे हैं। हाँ। और न्यू न्यू कर दिया, बोला, मेरा चुक के करा के लेणी थी झोटी तो, कितनी बढ़िया झोटी बनेगी, अच्छी झोटी की झोटी है। हाँ। मन्ने करया फोन, बोला, लंबरदार, इब तो मैं बिचड़ गया, 2.5 लाख मांगू। अच्छा। मैं बोला, रहण दे। इब 10 दिन पहला आ गया वो, मैं बोला था, दे दे 81 में, तो 80 मांगे थे। बोला, भाई, 11 लाख रुपये मांगू लंबरदार, बिकियो मेरी जमा कहेगी। प्लाटां न्यू रातों रात में रेट बढ़े हैं। रात, झोटी ऐसी है। दूध में तो भाई साहब ये 20-25 किलो देवां, अपनी मुर्रा ने फेल कर दें। मुर्रा तो भी ऊपर आया। मुर्रा तो ऊपर है दूध में तो, दूध में, हाँ, ऊं तो निरे न्यू कह दे, शकल की तो नहीं लागे हुए हैं जनो। ऊं ऐसी बराड़े हैं तो बात ले, कह दे, वहां पर सींगों देख के तो ले आए थे। यहाँ नहीं वीडियो में फलाना और ढिकड़ा और मुकड़ा बोला 32 काट दिया, 36 काट दिया। हाँ। ये भाई टिक्क्यां के सिस्टम, टिक्के लावां। हाँ। और उस तो दूध है, दूध नहीं है, वो जहर है, वो पैकिंग वाला सिस्टम है। हाँ। और नीचे दूध तो इन्हों चीजां तो काटेंगे, गुड़ है, निम्बोले हैं, चने हैं, मेरे भाई, इनते दूध भी बढ़िया, लस्सी भी बढ़िया। साथियो, गामां में रहे नहीं डांगर ढोर, मुंद के सारे समियाने जोड़, जिन घरां में बंधे करते लंगार, उनमें रह गए एक एक ठ्योड़। पुराणे टेमां में डांगरां बदल जान दे करते लोग, और खेती के बाद आय का जो साधन था, सबसे ज्यादा डांगरां थे। तो लेकिन आजकल डांगर रहे कोनी। भाई जी, राम राम। राम राम सुरेंद्र भाई। तो रणबीर भाई, के कहोगा कि आजकल डांगर रखणे छूट गए, ओड बड़ा गाम है, एक या दो घर में रहे हैं जिसके डांगर देखण ने मिले। तो अपना जो कलकांडा है, भगवान की दया तै, यू कलकांडा कुकर आया? यू तो भी अपना काम हुआ सुरेंद्र, पीढ़ियां तै। हाँ। यू ए काम है, खेती कर लिया, यू कर लिया, आप को प्रधानमंत्री के जाम रहे हैं। पीढ़ियां वाला काम छोड़न लाग रहे हैं आजकल, फैशन में आगी है दुनिया की। गोबर अगला, पहला तो इसा जमाना था कि सगाई आला उसके बड़े करता जिसके डांगर अब्बल होए करते। हाँ। इब सगाई आला उसके कोनी बड़ता जिसके डांगर अब्बल नहीं, म्हारी छोरी गोबर ठावेगी। वो तो एक आधा सिस्टम है जिसकी छोरी नहीं, जे माँ बाप ने कहा गोबर तो ठाणे पड़ेगा। हाँ। 100 किल्ले आले की भी छोरी गोबर ठावां और बहू भी ठावां, बस सुरेंद्र, वो तो सिस्टम का हिसाब है भी। तो रणबीर भाई, के कहें कि आजकल हलवी तलवी भैंस भी 1 लाख की है। हाँ, लाख तो जमा स्टार्टिंग। हाँ, 2-2, 3-3, 5-5, 10-10, 25-25 करोड़, करोड़ां में जा रही है। करोड़ां में जा रही है। लेकिन आजकल लोग इस, जब आमदनी होने लग गई, मारले बोले कुणबे इसती छोड़ गए। आज इस टाइम ये 10 किलो तो ऊपर दूध नहीं दे कर थी, दूर दूर लग समियाणियां में घास का भी तोड़ा होए करता, दूर दूर लग चरा के ले आए करते। इब तो इन खोक्यां पे बिक जानी भाई नकली पे सुरेंद्र, न्यू तो बेरा कोनी पे तो जहर खाण लाग रहा है। आपां ऊं तो फिरे जावांगे, बोला वो कर लिया, दिखड़ी कर लिया, और दूध आपां नकली लाग रहे जो अपने घरां होवे। सारा सौदा पैकिंग पे आ गया। सारा पैकिंग पे गया, जमा जहर है वो पैकिंग में। अपना घरां का खोआ काट के देख ले, रोट का काट के देख ले। तो साथियों, देखांगे आप रणबीर ने, कृष्ण भाई ने म्हैस एक ते एक ले रहे हैं, तो आपने म्हैस दिखावांगे भाई। एक ते एक म्हैस है, एक ते एक डांगर है, सुथरा ते सुथरा डांगर ले रहे हो। तो ये म्हैस हैं, कितना कितना का दूध देते हैं? दूध का तो ये तो इब खाली होंदी है सुरेंद्र भाई। अच्छा। जो सी 10 दिन की, 15 दिन की हो रही है, उन तले किसो तले 16 किलो है, एक तले 21 किलो भी है, 18 किलो न्यू है। ये जो आगे दो रामा खड़े हैं, तीन चार हैं, ये सारे 20 क्रॉस हैं, ऊंचे देव कितने। तो अपनी खेती के बाद जो है डांगर सबसे बड़ा आमदनी का साधन था। आमदनी का साधन। आमदनी है, यो खातर ये पैर कटाइए हैं कि लोग अगर डांगरां का बिजनेस करना चाहें, डांगर रखना चाहें, तो कितना का मुनाफा, प्रॉफिट है इसमें? मुनाफा 35% भाई साहब, सारा खर्चा काट गया। बचत रहा है। बचत रहा है। जे आप दिहाड़े भरा, आप करण वाले हो, जुकर म्हारे तीन छोरे हैं, दो भाई हम हैं, जे हम सारे मिंट के सही काम करा नी बने जे, तो 40-45% प्रॉफिट है। सारा कुणबा लाग्या रहे। जे लाग गए, जे आप कर दे, थोड़े कर ले, थोड़े में 45% है, और जे इन पर करावा 35% तो फिर भी है। जी, जी, जी। और 35% प्रॉफिट बहुत हो जाए भाई सुरेंद्र, जे ठीक सा सिस्टम हो। तो रणबीर भाई, इस टाइम क्या म्हैस दूध देवा अपनी? अपना म्हैस देवा, इब दूध तो देवा सही तो 18। अच्छा। ऊं 25 देवा। बक्याऊ कहें क्या? बिकाऊ तो सारी यो बेच देंगे आप, कौन सी यो ले लो। किसो राया आ जो, पलेटी का आ जो, लागड़ का आ जो, लागड़ का, बेच का आ जो, काटड़ा काटड़ी का आ जो, क्या का, क्या का आ जो, कई में ऐसी सी हैं, एक ने न्यू कह दिया नी, आप बेच देनी। उसे ने लेंगे, न्यू कहेंगे, ये दूसरी तो नकली है। हाँ। फिर वो पहला तो साल भर तो आपन बेची नी। बोला, ना, या नी बेचदे, बालक भी कहते, इस तरह तो 20 किलो है, इस तरह तो 23 किलो है। फिर वो सिस्टम बदल्या, मानो लोग तो नकली सोचे हैं दूसरी हन तो। पर एक आधा मैटर हिसाब यो, एक डांगर हो भी जावा, वजन ना आई तो न्यू है, दिखड़ी तो रहने ठीक है। इसकी प्योत चाल जाएगी। फिर अपने डांगर तो बतेरे हैं, न्यू सोचा मैं सारी वो असली हैं, और सारे एरिए की मैं आवां सारी। तो डांगर तो बहुत राखन, लेखां की बांधण का नाका कोनी, गरामरी है, डांगर ने बैठण का भी नाका नहीं मिलता, बहुत सी डायरी देखा, हाँ, शहरां में तो जमा गरामरी रहवे, लेकिन आपकी व्यवस्था बढ़िया है, डांगर भी खुला रहवे, खुली गमाण है, तो व्यवस्था कुकर है कि कितने डांगर आ जाए अपने इस व्यवस्था में? ये अपने डांगर आ जाए 100-125। 100-125 की डांगर आ जाए। इस टाइम अपने छोटे बड़े 80-85 हैं। अच्छा। 100-125 डांगर अपने सही आ जाए, फिट हो जाए। तो नॉलेज भी हो रही है इस टाइम तो कि दूध कुकर बढ़ना चाहिए, दूध बढ़ाने की भी। आजकल तो केमिकल बहुत गेड़ा है, देसी तरीके कम अपनावे हैं लोग। शहरां में डायरियां में देखा है कि कई कई सालां तक एक को भैंस बोड़ के ब्याण जोगी छोड़ दे कोनी, उसो का दूध काढ़े जाए। तो आप नॉर्मली दूध बढ़ाना चाहवे कोई, तो कुकर के कुछ खिलाना चाहिए? नॉर्मल है नी, जो बढ़ाण का दूध सुरेंद्र भाई, जो चने हैं, सूं है, अपना देसी सिस्टम है नी, हाँ। चाट का, गुड़ का ला ले, दूध तो नॉर्मल जो दूध देने वाली इन तो बढ़ेगी। बाकी फिर जो करनी रही जगह भाई साहब यहाँ दिखावे नी वीडियो में, फलाना दिखड़ा मुकड़ा बोला 32 काट दिया, 36 काट दिया। हाँ। यहाँ भाई टिक्कियां के सिस्टम, टिक्के लावा। हाँ। और उस तो दूध है, दूध नहीं है, वो जहर है, वो पैकिंग वाला सिस्टम है। हाँ। और नीचे दूध तो इनो चीजां तो काटेंगे, गुड़ है, निम्बोले हैं, चने हैं, मेरे भाई, इनते दूध भी बढ़िया, लस्सी भी बढ़िया। इब जो है शहरां में तो अपना स्कूल में मैडम आएगी, हाँ। जो अपनी नॉर्मल में ऐसे जिस तरह अपन सिस्टम करा, जब वह एक दिन लस्सी लेगी नी भाई साहब, रोज मांगेगी, गारंटी की बात है, चाहे 3 किलोमीटर चलना पड़ियो, क्योंकि वो न्यारा सिस्टम अपना देसी बडेरू वो कर दे हो गए। और ये जो दूध बढ़ाना, दूध तो वाए भैंस बधेगी जो सी दूध देगी री साम्या था। टिक्कियां वाला अलग मैटर है फिर वो तो। जी। आपां भी जो करे, ये फीम खा ले करता, कौन को बूढ़ा घणा नहीं कढ़ाए करता। अब्बल कमाण खातर। अब्बल कमाण खातर, वो तो फिर वो सिस्टम है। औकात भी टूट ले उसका। औकात टूट ले या टिक्कियां में फिर वो तो जमीर गिर ले मेरा, वो तो पीछे फिर। बस एक बार दिखा दे, एक बार बरत ले उसका दूध, हाँ। अगले ब्यात जोगी कोन छोड़ दे। अगले ब्यात जोगी कोन छोड़ दे। तो रणवीर भाई, झोटा भी ले रहे हो आप, झोटा कौन सी नस्ल का? डांगर रखे थे, झोटा जरूर रखना चाहिए कई करें। आजकल देखा नहीं, आप टिक्का पर ज्यादा लोग डिपेंड कर गए, टिक्का दरवावे हैं, तो झोटा ले रहे हो आप? झोटा तो मतलब एक तो मैं सही ठहरे हैं। एक न्यू बेरा यू ईसा काटड़ा है। अच्छा। नोला दिखा आपा ने, टिक्कियां का न्यू तो कोनी बेरा नहीं कौन सा का बरुआ। हाँ, कौन सी नस्ल का के है? कौन सी नस्ल का काटड़ा किसा था, के था। झोटा जरूर रखना चाहिए, हैं? जरूर रखना चाहिए। पहला भी झोटियां पर रले करती, मैं खाली होने लिखने थी। हाँ। ये टिक्कियां पे ज्यादा लोग टिक्कियां पे विश्वास करें। टिक्कियां पे विश्वास करें तो रह जावे, टिक्कियां वाले कहते हैं, बोला, ये बढ़िया नस्ल का, न्यू बेरे कोनी, इसकी माँ कड़े की थी, कितना दूध देती, 8 किलो देती कि 18 देती। तो रणवीर भाई, ये बताओ कि अपने पास ताजी ब्याई हुई कै भैंस है? ताजी ब्याई पांच भैंस तो हफ्ते भर की हैं भाई सुरेंद्र, दो तीन तो कल ब्याई हैं। अच्छा। और 15 दिन के भीतर की 15-16 भैंस हैं। अच्छा। हाँ। तो पछले ब्यांत में कितना के कुछ दूध दिया इनने? इनमें पछले ब्यांत में जो या झोटी है, इसकी 20-22 किलो दूध दे रखे है, तीसरे की है या। अच्छा। हाँ, हाँ। 20-20 किलो तो ऊपर तक की गाय की भैंस ले रहा है? 20 किलो तो ऊपर की इस टाइम में दूध तो देवे एक 21-22 किलो। हाँ। की तैयार है जो ही तड़ा। अच्छा, अच्छा। ऊँ ये सारी ये 20 ताजी ब्याई हुई है, ये 20 किलो ना काट देगी? काट देंगी। 18 तो कईयां तड़ा है, 18, 16 न्यू कई भैंसां तड़ा है। एक पछले ब्यांत में थी अपना पा, उतनी 23-24 किलो दूध काढ़या, इबके 16 दे रही है, वा गड़बड़ सी में आ गई थी। या उपचुक हो जाएगा थी, भैंस का डांगर का नहीं, सारी 20 तक क्रॉस है ये भैंस जो 15-16 हैं। तो रणबीर भाई, अपने गाम में एक प्रचलन भी है कि पहली रोटी आपां गाय खातर काढां। हाँ, गाय खातर गाय काढां। राखणी भी छोड़ गए हैं। और छोड़ के गाय दूध तो थोड़ा देवा। हाँ। लात मारा गाय के, भैंस के दूध तो पीना छोड़ गए, वो पैकेटां का लेवा। हाँ। यहाँ तक कोनी राख दे। फिर भी ये गाय तो जरूर रखनी चाहिए। आप गाय ले रहे हो, कौन सी नस्ल की है गाय? या वो सर परकर के कह रहे हैं, परकर और कहना नहीं आंदा मने। हाँ। अच्छी नस्ल की गाय है। बढ़िया नस्ल की गाय है, इसकी माँ देसी थी। हाँ, दूध देने वाली गाय है अभी? दूध देने वाली, इसकी माँ ने दिया देसी 18 किलो तो। मतलब देसी गायां पे भी सुधार करें नहीं, गायां का नस्ल ने सुधारें जे कम से कम आगे गाय जुए बचेंगी। जुए बचेंगे, नस्ल सुधारांगे अर अपन ध्यान देवांगे तो सारे एक गाय बांध ल्यानी। हाँ। ना तो गौशाला की लोड़ है। हाँ। अर ना दबान की लोड़ है। अर एक रोटी आपां देवें या दोनों टेम में दो या खावे बेचारी। हाँ। और ज्यादा गाय का खर्चा भी कोनी सुरेंद्र भाई। हाँ। मेरा तो वा ऊं हो रही है, फैशन हो गया। तो रणबीर भाई, या म्हैस कौन सी नस्ल की है? इसके तो सींग बहुत लांबे हैं और बहुत मुड़े हुए हैं। या बाहर की नस्ल है भाई साहब, दूसरे सूब्यां की। अच्छा, न्यूए हो इसके सींग? न्यूए सींग हो इसके, हाइट और बहुत ज्यादा हो इसकी, बल्कि में पूरी हाइट नहीं है जितनी, इतनी हाइट हो जाए इनकी तो बस बच जाएंगे अपने। अच्छा। दूध से यहाँ। और दूध दाद में? दूध में तो भाई साहब ये 20-25 किलो देवां, अपनी मुर्रो ने फेल कर दें। मुर्रे ते भी ऊपर आया? मुर्रे ते ऊपर है दूध में तो, दूध में हाँ, ऊं तो निरे न्यू कह दे या शकल की तो नहीं लागे हुए हैं जनो। ऊं सींग तो बात ले कह दे, वहां पर सींगो देख के तो ले आए थे। हाँ। इसकी तो 7 महीने काटड़ी बेची मैंने 50,000 की। अच्छा। और अपने गामों में दई रो काटड़ी वाला बेरा के गवा। हाँ। बोला, लंबरदार दूसरी म्हैस की तो नहीं, इसकी भी है। मैं बोला, न्यू थल्ले ठोक के दिखांदा ताया तने मैं। हाँ। जे हेरा फेरी तो करदा, इसो म्हैस की है। अच्छा। और वो उए लिकड़ गई सुरेंद्र भाई, बेचां कोन थे। वो जगह बदली गई, मैंने पिरियाण नहीं थी। हाँ। उती कह दिया, या काटड़ी। मन मोल कर दिया थोड़ा, बोला, लाला, या तो उस म्हैस की है। मैं बोला, इब तो कह दिया अभी। हाँ, दे ही गई, दे ही गई। वो 50 में ले गया भाई, 55 मांगे थे मैंने, 5,000 तो फिर टूटना पड़े, आपस की बात हो जा, तो और भी हो, थोड़ा बहुत तो करना पड़ा। तो बेच अर काटड़ी भी अपने दौर पे क्या हो? आपां कौन सी हो, उस वाए बेच द्यां। अच्छा। सुरेंद्र भाई, जब भर दे नी कोई, आपां दे द्यां। इब आपां ने एक काटड़ी दे इस म्हैस की, बोल्या था मन्ने। एक दूसरी झोटी होए करती, उसकी टांग रोड टूट गई, कंडम हो गई, वह बेच दी, एक बेच थी उसकी। दे भी मन्ने ठीक दई, मुथरे क्या उसे के जा रहा जोड़ा। हाँ। 62,000 की दई थी वा। हाँ। ला ला करके दे दी मन्ने, मेरे पर ब्याज भी तो हुए अपने। हाँ। बोला, या दे दे मन्ने इस झोटी की, या वा झोटी भी थी उस टाइम थी। अच्छा। इब वा ब्याह होएगी भाई साहब, 11 लाख रुपये मांगे, बिको उसकी कहीं की। हाँ। और वो आदमी आज तो 2 महीने पहला कहता, बोला, वो 3 महीने बयान के रह रहे हैं, बोला, लंबरदार मन्ने 1.60 मांगे उसके। अच्छा। ना, 1.80 मांगे। अच्छा। और बोला, लेण वाला 1.20 लावा। अरे, इब 11 बनोड़ी की। न सुनता तो रहो तो मैं। हाँ। बोला, बताया, वो 1.20 लावा नहीं, 1.60 की मन दे दे तो। हाँ। बोला, इतने की है मेरी। हाँ। मैं बोला, इतने की कैसे मेरी? मेरे भाई के सलाह बैठ गई नहीं, 1.80 की भी आज जो ले लूंगा। हाँ। सान ने किसन मां न्यू न्यू बात है, रोटी तो वो पूरी तैयार हो रही है, बढ़िया, 2-3 महीने भी आन के रह रहे हैं। हाँ। और न्यू न्यू कर दिया, बोला, मेरा चुक के करा के लेनी थी रोटी, तो कितनी बढ़िया रोटी बनेगी, राक्षी रोटी की रोटी है। हाँ। मन करया फोन, बोला, लंबरदार, इब तो मैं बीचड़ गया, 2.5 लाख मांगू। अच्छा। मैं बोला, रहने दे। इब 10 दिन पहला आ गया वो, मैं बोला था, दे दे 81 में, तो 80 मांगे थे। बोला, भाई, 11 लाख रुपये मांगू लंबरदार, बिकियो मेरी जमा कहेंगी। प्लाटा न्यू रातों रात में रेट बढ़े हैं। रात, जोटी ऐसी है वो, सुरेंद्र भाई, गामों की बात वाला तो देख आइए, खेत में अपनी इतनी ऊंची जोटी हो रही है। अच्छा। बढ़िया खड़ने की, अपना नहीं देखो, तो अपन बेच दी थी, अपन यूं कहो नहीं हो, नकली है, फलानी करके बेची थी, अपना गलत हो जिसा उसा बताना चाहिए। तो रणबीर भाई, कहीं बिसर सा करें जाए बुरी म्हैस का, कि कोई कुछ बता दे भाई, बुरी म्हैस लिए तो वादा रहोगी। कई बार ऐसा हो जाए, डांगरा में वादा कोनी होंदा, बुरी म्हैस की बता दे, आप बुरी म्हैस भी ले रहे हो, के कुछ कारण हुआ है? के कारण तो पहला अपना, पहला भी होए करती बुरी। हाँ। और बडेरू भी बता, बका दें कुछ बोला बुरी जरूरी है। हाँ। फिर बुरी की नहीं हुआ, मर्जी सुतरी होवे, दूध वाली ज्यादा होवे, कट्टू इनमें एक आधी होवे, पहला अपना रखे करते नहीं। हाँ। और पहला या कहावत भी थी, बोला के राछड़ वाली बुरी ले रहा है। अच्छा। बुरी, वो एक जरूर है भाई, बुरी बिका बहुत तौली, महंगी बिका। अच्छा। हाँ। न्यू भी तो कह कर देख, बुरी का तो म्हैस का दूध न्यू है, गाय बरगा यो है। या तो कहने की बात है, जिसा माल खड़ा होगा नहीं, दूध। हाँ। तो उसे देगी सुरेंद्र भाई। अच्छा। जे आपां हलवा चाट खिलावांगे तो पतला देगी, गाढ़ा देगी तो चाट खिलावांगे महंगा भाई, वो गाढ़ा दूध देवेगी। ठीक। और बुरी तो भाई आपां तो एक तो राखे करते, पहला एक जमा दोयल भी थी अपने 20 बर ब्याई। वा भी राखी री, भी ल्यावां, भाई फेर वा बिक जा। अच्छा, बुरी का तो गाहक गल्ले आले हैं। गल्ले गाहक तो तकरीबन सुतरे डांगर के तो सारे के आए जावां, फिर बुरी के ज्यादा आवां। बुरी के बहुत बुरी के ज्यादा। हाँ रणबीर भाई, ये जो म्हैस है, हाइट की म्हैस का है, दूध भी खरा देवे? दूध तो बढ़िया देवे भाई साहब, दूध हाइट की नहीं देंदी। खरने की देवे, जो बढ़िया सिस्टम की म्हैस है, अच्छे खरने, पहला भी वो ये करते बोला तो खरने की है। हाँ। दूध देवा या 20-25 किलो। अच्छा। हाँ, दूध एक नंबर का, इसका हाइट बतेरी है, लंबी बतेरी है। कै महीने की ब्याई हो रही है? इब तो भाई साहब, या 6 महीने की तो आगे की हो गया, तो साल तो ऊपर की लिकड़ रही है। अच्छा। इब 6-7 किलो दूध देवा या। अच्छा। और इब 2-3 दिन हो गए इसकी एक टाइम लाग गए काढण। अच्छा, अच्छा। 4 महीने तक कमो बयान के रह रहे हैं, लिस्सी है, पर राजी हो जाएगी, क्यों दूध वाला डांगर लिस्सा रवे। हाँ, इतना दूध देवा, इतना लिस्सा रवे डांगर। लिस्सा रहेगा, 7 किलो दूध इब भी है इस तरह है, तो ऊपर की आगे की हो रही है। तो रणबीर भाई, बेच क्या तैयार हो रही है अपना तो? बेच है भाई साहब 14। अच्छा। इस टाइम कुछ एक आधी बिके जावा नहीं सुरेंद्र। अच्छा, बेचण लेण वाले भी आ जाए? आ जाए, बेच दाड़ दाड़ लेवा। अच्छा, इनके के रेट लग गए? इनका के रेट है, कोई 80 की भी बिक जा, कोई 90 की भी, कोई 60 की भी। इतने की तो म्हैस दूध वाली आ जाया करती। म्हैस तो दूध वाली भी आवा। अच्छा। म्हैस आवा मेरे भाई 60,000 की। अच्छा। दूध वाली ताजी म्हैस आ जा, तला काटड़ी वाली आ जा। हाँ। और भाई काटड़ा भी हो और दूध वाली म्हैस 5 लाख की, 10 लाख की भी आवा। 2-2.5 लाख का तो नॉर्मल रेट हो गया। इब वो तो अलग अलग मैटर है भी भाई, दूध वाली आ जा, वो तो ले आ जा भाई। नस्ल, नस्ल पर नस्ल पे खेल है, खड़ना पे खेल है। हाँ। बस अच्छी म्हैस की अच्छी काट लिया, लेण वाला तो लेवेगा। जी। और जिसके वहाँ घर जाए मेरी उसकी माँ देख रही है, वो क्यों देवेगा? उतनी तो बेरा भाया न्यू थी। हाँ। ये बात चलना बस। तो साथियों, देख सको हो कि रणबीर भाई ने और कृष्ण भाई ने डायरी कर राखी है। सुथरी तो सुथरी म्हैस है, हर नस्ल की म्हैस है, हर नस्ल का डांगर है, बेच ले लियो या कोई ताजी या पलेटी, जिसी भी म्हैस लेना चाहो तो वीडियो ने शेयर जरूर करियो भाई, ताकि जिसने भी दूध के लिए म्हैस की ज़रूरत है, जानकारी लेना चाहे, डांगर रखे, एक दूसरे तै साझा करे, तो नीचे आपने रणबीर भाई का नंबर दे रखा है, इस फ़ोन पे फ़ोन कर सको।